ओम श्री गणेशाय नमः। श्री हनुमत मंगल स्तोत्रम। वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मंदवासरे पूर्वाभाद्र प्रभूताय मंगलम श्री हनुमते। करुणारसपूर्णाय फलापूप प्रियाय च नानामाणिक्यहाराय मंगलम श्री हनुमते। सुवर्चिलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढ़ाय वीराय मंगलम श्री हनुमते। दिव्यमंगलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मंगलम श्री हनुमते। भक्तरक्षणशीलाय जानकी शोकहारिणे ज्वलत्पावकनेत्राय मंगलम श्री हनुमते। पंपातीरविहाराय सौमित्री प्राणदायिने सृष्टिकारणभूताय मंगलम श्री हनुमते। रंभावनविहाराय गंधमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मंगलम श्री हनुमते। पंचाननाय भीमाय कालनेमिहराय च कौंडिन्यगोत्रजाताय मंगलम श्री हनुमते। इति स्तुत्वा हनुमन्तं नीलमेघो गतव्यथा प्रदक्षिण नमस्कारान् पंचवारं चकार सः। वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मंदवासरे पूर्वाभाद्र प्रभूताय मंगलम श्री हनुमते। करुणारसपूर्णाय फलापूप प्रियाय च नानामाणिक्यहाराय मंगलम श्री हनुमते। सुवर्चिलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढ़ाय वीराय मंगलम श्री हनुमते। दिव्यमंगलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मंगलम श्री हनुमते। भक्तरक्षणशीलाय जानकी शोकहारिणे ज्वलत्पावकनेत्राय मंगलम श्री हनुमते। पंपातीरविहाराय सौमित्री प्राणदायिने सृष्टिकारणभूताय मंगलम श्री हनुमते। रंभावनविहाराय गंधमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मंगलम श्री हनुमते। पंचाननाय भीमाय कालनेमिहराय च कौंडिन्यगोत्रजाताय मंगलम श्री हनुमते। इति स्तुत्वा हनुमन्तं नीलमेघो गतव्यथा प्रदक्षिण नमस्कारान् पंचवारं चकार सः। वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मंदवासरे पूर्वाभाद्र प्रभूताय मंगलम श्री हनुमते। करुणारसपूर्णाय फलापूप प्रियाय च नानामाणिक्यहाराय मंगलम श्री हनुमते। सुवर्चिलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढ़ाय वीराय मंगलम श्री हनुमते। दिव्यमंगलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मंगलम श्री हनुमते। भक्तरक्षणशीलाय जानकी शोकहारिणे ज्वलत्पावकनेत्राय मंगलम श्री हनुमते। पंपातीरविहाराय सौमित्री प्राणदायिने सृष्टिकारणभूताय मंगलम श्री हनुमते। रंभावनविहाराय गंधमादनवासिने सर्वलोकैकनाथाय
मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते इति स्तुत्वा हनुमन्तं नीलमेघो गतव्यथा प्रदक्षिणं नमस्कारान् पञ्चवारं चकार सः वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्रप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च नानामाणिक्यहाराय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चिलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे ज्वलत्पावकनेत्राय मङ्गलं श्रीहनुमते पम्पातीरविहाराय सौमित्रीप्राणदायिने सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते इति स्तुत्वा हनुमन्तं नीलमेघो गतव्यथा प्रदक्षिणं नमस्कारान् पञ्चवारं चकार सः वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्रप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च नानामाणिक्यहाराय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चिलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे ज्वलत्पावकनेत्राय मङ्गलं श्रीहनुमते पम्पातीरविहाराय सौमित्रीप्राणदायिने सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते इति स्तुत्वा हनुमन्तं नीलमेघो गतव्यथा प्रदक्षिणं नमस्कारान् पञ्चवारं चकार सः वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्रप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च नानामाणिक्यहाराय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चिलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे ज्वलत्पावकनेत्राय मङ्गलं श्रीहनुमते पम्पातीरविहाराय
सौमित्री प्राणदायिने सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते इति स्तुत्वा हनुमन्तं नीलमेघो गतव्यथा प्रदक्षिणं नमस्कारान् पञ्चवारं चकार सः वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्रप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च नानामाणिक्यहाराय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चिलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे ज्वलत्पावकनेत्राय मङ्गलं श्रीहनुमते पम्पातीरविहाराय सौमित्रीप्राणदायिने सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते इति स्तुत्वा हनुमन्तं नीलमेघो गतव्यथा प्रदक्षिणं नमस्कारान् पञ्चवारं चकार सः वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्रप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च नानामाणिक्यहाराय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चिलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे ज्वलत्पावकनेत्राय मङ्गलं श्रीहनुमते पम्पातीरविहाराय सौमित्रीप्राणदायिने सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते इति स्तुत्वा हनुमन्तं नीलमेघो गतव्यथा प्रदक्षिणं नमस्कारान् पञ्चवारं चकार सः वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्रप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च नानामाणिक्यहाराय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चिलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय
मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे ज्वलत्पावकनेत्राय मङ्गलं श्रीहनुमते पम्पातीरविहाराय सौमित्रीप्राणदायिने सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते इति स्तुत्वा हनुमन्तं नीलमेघो गतव्यथा प्रदक्षिणं नमस्कारान् पञ्चवारं चकार सः वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्रप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च नानामाणिक्यहाराय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चिलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे ज्वलत्पावकनेत्राय मङ्गलं श्रीहनुमते पम्पातीरविहाराय सौमित्रीप्राणदायिने सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते इति स्तुत्वा हनुमन्तं नीलमेघो गतव्यथा प्रदक्षिणं नमस्कारान् पञ्चवारं चकार सः वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्रप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च नानामाणिक्यहाराय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चिलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे ज्वलत्पावकनेत्राय मङ्गलं श्रीहनुमते पम्पातीरविहाराय सौमित्रीप्राणदायिने सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते इति स्तुत्वा हनुमन्तं नीलमेघो गतव्यथा प्रदक्षिणं नमस्कारान् पञ्चवारं चकार सः वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्रप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च नानामाणिक्यहाराय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चिलाकलत्राय
चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे ज्वलत्पावकनेत्राय मङ्गलं श्रीहनुमते पम्पातीरविहाराय सौमित्रीप्राणदायिने सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते इति स्तुत्वा हनुमन्तं नीलमेघो गतव्यथा प्रदक्षिणनमस्कारान् पञ्चवारं चकार सः वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्रप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च नानामाणिक्यहाराय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चिलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे ज्वलत्पावकनेत्राय मङ्गलं श्रीहनुमते पम्पातीरविहाराय सौमित्रीप्राणदायिने सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते इति स्तुत्वा हनुमन्तं नीलमेघो गतव्यथा प्रदक्षिणनमस्कारान् पञ्चवारं चकार सः वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्रप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च नानामाणिक्यहाराय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चिलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे ज्वलत्पावकनेत्राय मङ्गलं श्रीहनुमते पम्पातीरविहाराय सौमित्रीप्राणदायिने सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते इति स्तुत्वा हनुमन्तं नीलमेघो गतव्यथा प्रदक्षिणनमस्कारान् पञ्चवारं चकार सः वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्रप्रभूताय
मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च नानामाणिक्यहाराय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चिलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे ज्वलत्पावकनेत्राय मङ्गलं श्रीहनुमते पम्पातीरविहाराय सौमित्रीप्राणदायिने सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते इति स्तुत्वा हनुमन्तं नीलमेघो गतव्यथा प्रदक्षिणनमस्कारान् पञ्चवारं चकार सः वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्रप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च नानामाणिक्यहाराय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चिलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे ज्वलत्पावकनेत्राय मङ्गलं श्रीहनुमते पम्पातीरविहाराय सौमित्रीप्राणदायिने सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते इति स्तुत्वा हनुमन्तं नीलमेघो गतव्यथा प्रदक्षिणनमस्कारान् पञ्चवारं चकार सः वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्रप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च नानामाणिक्यहाराय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चिलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे ज्वलत्पावकनेत्राय मङ्गलं श्रीहनुमते पम्पातीरविहाराय सौमित्रीप्राणदायिने सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते इति स्तुत्वा हनुमन्तं
नीलमेघो गतव्यथा प्रदक्षिण नमस्कारान् पंचवारं चकार सः। वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्रप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते। करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च नानामाणिक्यहाराय मङ्गलं श्रीहनुमते। सुवर्चिलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते। दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते। भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे ज्वलत्पावकनेत्राय मङ्गलं श्रीहनुमते। पम्पातीरविहाराय सौमित्रीप्राणदायिने सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते। रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते। पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते। इति स्तुत्वा हनुमन्तं नीलमेघो गतव्यथा प्रदक्षिण नमस्कारान् पंचवारं चकार सः। वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्रप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते। करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च नानामाणिक्यहाराय मङ्गलं श्रीहनुमते। सुवर्चिलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते। दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते। भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे ज्वलत्पावकनेत्राय मङ्गलं श्रीहनुमते। पम्पातीरविहाराय सौमित्रीप्राणदायिने सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते। रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते। पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते। इति स्तुत्वा हनुमन्तं नीलमेघो गतव्यथा प्रदक्षिण नमस्कारान् पंचवारं चकार सः। वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्रप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते। करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च नानामाणिक्यहाराय मङ्गलं श्रीहनुमते। सुवर्चिलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते। दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते। भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे ज्वलत्पावकनेत्राय मङ्गलं श्रीहनुमते। पम्पातीरविहाराय सौमित्रीप्राणदायिने सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते। रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय
मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते इति स्तुत्वा हनुमन्तं नीलमेघो गतव्यथा प्रदक्षिणनमस्कारान् पञ्चवारं चकार सः वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्रप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च नानामाणिक्यहाराय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चिलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे ज्वलत्पावकनेत्राय मङ्गलं श्रीहनुमते पम्पातीरविहाराय सौमित्रीप्राणदायिने सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते इति स्तुत्वा हनुमन्तं नीलमेघो गतव्यथा प्रदक्षिणनमस्कारान् पञ्चवारं चकार सः